अञ्जनेमति पाटलाननं काञ्चाद्रिक्मीय विग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम् अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि अञ्जनेमति पाटलाननं काञ्चाद्रिक्मीय विग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम् अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि अञ्जनेमति पाटलाननं काञ्चाद्रिक्मीय विग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम् अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि अञ्जनेमति पाटलाननं काञ्चाद्रिक्मीय विग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम् अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि अञ्जनेमति पाटलाननं काञ्चाद्रिक्मीय विग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम् अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं
वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं। घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजम्। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुज्ञानीनामगर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं। घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजम्। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुज्ञानीनामगर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं। घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजम्। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुज्ञानीनामगर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं। घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजम्। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुज्ञानीनामगर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं। घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजम्। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुज्ञानीनामगर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं
वारिशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मणीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं। घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजं। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं। सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मणीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं। घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजं। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं। सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मणीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं। घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजं। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं। सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मणीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं। घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजं। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं। सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मणीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं। घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजं। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं
दनुजवन क्रेशानुम ज्ञानी नाम गर्गण्यम सकल गुण निधानम वानराणामधीशं रघुपतिवरदूतम वातजातं नमामि। अंजनेमति पाटलाननं कांचाद्रिक्मणीय विग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजं। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवन क्रेशानुम ज्ञानी नाम गर्गण्यं सकल गुण निधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अंजनेमति पाटलाननं कांचाद्रिक्मणीय विग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजं। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवन क्रेशानुम ज्ञानी नाम गर्गण्यं सकल गुण निधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अंजनेमति पाटलाननं कांचाद्रिक्मणीय विग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजं। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवन क्रेशानुम ज्ञानी नाम गर्गण्यं सकल गुण निधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अंजनेमति पाटलाननं कांचाद्रिक्मणीय विग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजं। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवन क्रेशानुम ज्ञानी नाम गर्गण्यं सकल गुण निधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अंजनेमति पाटलाननं कांचाद्रिक्मणीय विग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजं। यत्र यत्र रघुनाथ कीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्।
अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायणमहामालारत्नं वन्दे लीलात्मजं। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायणमहामालारत्नं वन्दे लीलात्मजं। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायणमहामालारत्नं वन्दे लीलात्मजं। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायणमहामालारत्नं वन्दे लीलात्मजं। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम्। अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायणमहामालारत्नं वन्दे लीलात्मजं। यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्। अञ्जनानन्दनं वीरं जानकीशोकनाशनं कपीशम्
अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम् अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मणीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजं यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम् अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मणीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजं यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम् अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मणीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजं यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम् अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मणीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजं यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम् अंजनानन्दनं वीरं जानकी शोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम् अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि। अञ्जनेयमतिपाटलाननं काञ्चाद्रिक्मणीयविग्रहं पारिजाततरुमूलवासिनं भावयामि पवमाननन्दनं घोषपदीकृतवारिशं मष्कीकृतराक्षसं रामायण महामालारत्नं वन्दे लीलात्मजं यत्र यत्र रघुनाथकीर्तनं तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिं बाष्पवारि परिपूर्णलोचनं मारुतिं नमत राक्षसान्तकम्
अंजनानंदनं वीरं जानकी शोकनाशनं कपीशम् अक्षहन्तारं वन्दे लङ्काभयङ्करम् अतुलितबलधामं हेम शैलावदेहं दनुजवनकृशानुं ज्ञानीनां गर्गण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिवरदूतं वातजातं नमामि।